नमस्कार संगवारी हो। वैसे तो मैं बताना चाहूँ कि मोला लकर धकर गोठियाना पसंद नहीं है, ओकर लिए मैं तुमन ला आराम से डिक्लेयर सुनात हूँ परफेक्ट ढंग से, राइट? त मैं वो छत्तीसगढ़ के जाने माने जबरदस्ती उम्मीदवार आशीष कुमार, अउ आप मन बर लेके आए हूँ एक ठन नवा चैनल, जेकर नाम है कॉमेडी कुमार ट्यूरिंग। त संगवारी हो, मैं कॉमेडी कुमार ट्यूरिंग में आप मन ला दिखाना चाहत हूँ छत्तीसगढ़ के अउ देश के बढ़िया से बढ़िया जगह, जे जगह ला आप मन देखे नहीं हव। काहे आप मन बड़े बड़े जगह जिहाँ के बारे में आप मन सुने रथा या खास कहूँ जगह पढ़े रथा, ओकरे बारे में जान पाथा, काबर कि आप वो जगह चल देथा। लेकिन मैं आप मन ला ऐसा ऐसा जगह भी दिखाना चाहूँ, जे जगह के बारे में आप मन सुनेच नहीं हा, अउ वो जगह ला मैं हा आप मन ला सुनाहूँ। काबर कि हमर छत्तीसगढ़ में ऐसा जगह मन के कमी नहीं है, जगह जगह ऐसा ऐसा जगह पइहा के कहा जाए त अलकरहा मजा आथे घूमे फिरे म। आप मन ला मैं ओला दर्शन करवाहूँ। साथ में मैं आप मन ला बताना चाहूँ कि ऐसा ऐसा कॉमेडी, एकदम झक्कास वाला कॉमेडी बनाहूँ आप मन बर। काबर कि हमर जो एरिया है, जिहाँ मैं रथों गाँव म, गाँव के आदमी हूँ मैं हा, तो उहाँ एक से एक कॉमेडियन टूरा हवे, कहा जाए त मोरे सही भैंसा चरवाहा टूरा। लेकिन ओमन म कला अतना भरे हे, अतना भरे हे कि बड़े बड़े पिक्चर ह ऐसे टिकरा म हो जाथे। त ए जो क्वालिटी हे हमर छत्तीसगढ़िया टूरा मन के, त ए क्वालिटी ल मैं आप मन ला बताना चाहूँ ए मोर चैनल के माध्यम से। त ए चैनल ला आप मन सब्सक्राइब करे रहिहा, बेल आइकन ला दबाए रहिहा, ताकि मैं जब वीडियो डालहूँ तो आप मन ला तुरंत एकर जानकारी मिल जाए। आप मन ला मैं बताना चाहूँ कि जो ये कॉमेडी टाइप के वीडियो बनाहूँ, वो टोटल छत्तीसगढ़ी में रही, और जो ट्यूरिंग वाला बनाहूँ, बाहर घूमे फिरे वाला, तो वो ह रही हिंदी में। काबर कि हिंदी में लगभग लगभग हर कोई समझ जाथे, और थोड़ा हिंदी में अच्छा लागही। और सही ढंग से बताना चाहूँ तो छत्तीसगढ़ी में टफ जाथे, थोड़ा प्योर छत्तीसगढ़ी जाना नहीं, तो ये हिसाब से हिंदी ठीक रही। त फिलहाल ये मोर पहली इंट्रोडक्शन है, फर्स्ट वीडियो। त आप मन ला मैं धन्यवाद करना चाहूँ कि आप मन देखा, अउ आगू भी सब मया ला राखे रहिहा, मया दया ल बनाए रहिहा। धन्यवाद।